बड़का समाचार के बाद अब बेरा हो गे खबर छत्तीसगढ़ के। चतुर्युगी नगरी रतनपुर म जम्मो देवी देवता मन के प्राचीन मंदिर स्थित हे, जेन ह अत्यंत महिमा मंडित होए के संगे संग सिद्धिदायक घलोक हे। जी हां, मां महामाया नगरी के पावन भुइयां म छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह देवी दर्शन बर पहुंचिस। मुख्यमंत्री ह मंदिर के गर्भगृह म बइठ के प्रसाद अउ चुनरी देवी ल अर्पित करिस। एखर बाद देवी के विधिवत पूजा अर्चना करके प्रदेश के जनता के खुशहाली अउ सुख समृद्धि के कामना करिस। माता रानी के मंदिर में जो जवारा गांव-गांव में शीतला में जो जवारा का आयोजन और ये शारदीय नवरात्रि शक्ति की उपासना का पर्व और इस पर्व पर मैं सभी प्रदेशवासियों को बधाई, शुभकामना देता हूँ। माता रानी से ही प्रार्थना कि छत्तीसगढ़ में सुख, शांति और समृद्धि हो।